मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। भाई रोए, रो द्यूं तेरे अगले पछले नै, न्यू कूट द्यूं गुखड़ में गेर कै नै, ज्यूकर बाजरे नै कूटण लाग रही। न्यू बोला, खिचड़ी खांगा, खिचड़ी खांगा। सानी की देखिए। तन्नै कूट द्यूं इसमें गेर कै नै, हैं? न्यू बता दे, ओळी आळ क्यां तै लाया करै? खिचड़ी खा ना, उधर अपणे आप कूट्या कर। तन्नै बेरा है, सांस का दर्द उठा है मेरा, हाफा हाफी हो रही है भीतरला में। अरे घी घाल लगी ना खिचड़ी में, सटक देणी नीचे जागी। बंद बता रखा है डॉक्टर मेरा घी, हाँ? दूध, सब के बंद बता रखा है। तो लासी गेली खा ली सवेरे। क्यां तै खा लूं? मन्नै या अच्छी नहीं लगती जाए रोई की। इतना है तो कूटो, फिर बनाओ, फिर तेरा भीतरला में तारो। क्यां तै? पड़ोसियां नै सुणावै के? तन्नै सुणाऊं। बेरा तू खिचड़ी कूटै है। आज पाछै जै या कूटणी है ना जाए रोई की, आप कूटेगा और आप बनावेगा, मन्नै ना ओड़ जा दिए बस। चार मुसळ मारने सैं, न्यू सा कोनी सारा दिन लागेगा इसमें। मार, मुसळ मार, मुसळ मार। यो क्या कर रहा है? मन्नै अरे तू मार, मुसळ मार, मार। ये फिर तू मैंने कहूँ मुसळ मार। बड़ी माँ, मैं कूट दूँ। ए तू जा नै, कूट देगी। इसी कुटण आळी होंदी तो पहले ना कूट दे। मार मुसळ। मैं मशीन में तै लत्ते काढूं थी। ए, उरै आ जा। यो कोट काढ दूंगी, इसमें कूट तू मुसळ मार दे। न्यू हाथ ला ले दे का, कि मैं ना टूट का पड़ा है। देवा, कमला देखै शाम, के कहोगी मन्नै? कमला के भाई रोए। देवा, देख, क्यों खामखा ज्यादा वाह में। कमला न्यू नहीं देखती अक इसकी बहू का सांस चढ़ा है, इसकी बहू बीमार है, हैं? तू बहू धोरै कटवा ले, तेरा आप डट जा। मैं कूट दूंगी, मेरे बाबू क्यों दुखी हाँ, ले बेटी, ठीक कर सै, ले। ए, टूट जाएगी तू कितना, तेरा बीच में तो जा, कर लेण दे इसनै। इसा एसपी घर में हो गया भाई, कोई काम करे तो करण को दे, कोई बात हुई कोई। डॉक्टर सही कहा, मुसळ की गल जागी इसके में। तू को गली नहीं इसमें, या कुकर गल जाएगी? मैं तो बाहर सूं। बाबू, मैंने कदे कूटी भी कोन्या, मिक्सी में रगड़ दूंगी। और के, न्यू कर दे, मिक्सी में रगड़ दे। ना बेटी, मिक्सी आई तो ना, ना, मिक्सी में रगड़ दो भाई। ना, ये ना। मिक्सी में रगड़ कर बना दो तेरे बाबू ताईं। ए बेटी, इसने तो ना मेरे के लिए पैसा लगाणी सै, ले तो, और सब तो घणा खागी, और आगे भी घणा ऐसा है, कितनी कह ली चाहे बेशक है। मन्नै कूटणी पड़ेगी भाई, अच्छे राशि हो गए भाई। आ, हे स्याणी बेटी सै, कूट दे। ले भाई। हाँ, और बेटी देख, आड़ै खिंड गए दाणे, या मेरे पर सारे चुगवा लेगी। माँ, आजा। कोड बर की बाट देखण लाग रही हूँ, देख ले। नमस्ते। और ये तेरी नमस्ते। तड़के फोन क्यां तै काट्या था, हैं? माँ, फिर काम लाग रही थी। काम लाग रही थी। एक बार लो कर कन बेबे, और जब वो फोन नै काट के धर देगी, आगला आदमी किम्मे कही जाओ, किम्मे ना कहो। राम राम। राम राम। बुआ, नमस्ते। नमस्ते। अच्छा, न्यू बता, बटेऊ भी आया के गैल्यां? ना, बटेऊ कित आया, बटेऊ कोनी आया। अच्छा है। तो बस हम दुखी ना होई एकली। पहला कह दे, पहला कह दे है, और डाडे पर तै भेज दूं है, ले आवे है कोई सा। तन्नै भी रेखा। ए। बुआ, राम राम बुआ। न्यू कर। हाँ। अच्छा, साइड देसी ना, है ना, पहले तक न्यू आया पाणी कर ले ये, और चाह बना ले, गाढ़ी गाढ़ी सी। ठीक सै माँ, अदरक गिर के ले आऊंगी। अदरक गिर ले भाभी, जाडा चढ़ रहा कितने कसूता। और ये देख, दूर भी तो घणा हो गया। और कितनी दूर का सांग हो गया। मैं तो न्यू कहूँ बेटी, कह के बटेऊ नै, अरे गाड़ी ले लो। गाड़ी तो माँ, तू एक रहेगी फिर कितने तो जुगाड़। एक कर तो दूंगी, फिर न्यू सै अक कुआना ठेला हो ना, तो किमें अच्छा भी लगे। बड़ी माँ, बुआ भी तो आ रही है। हाँ, ले ही थी ना राम राम तेरी बुआ की। और ठीक सै ना? हाँ, के लेणी सै राम राम। तीसरा चौथा दिन आ जाए बुआ तो। बुआ का तो अपना घर सही हो। आए माँ, फिर क्या हो गया? इस घर की बड्डी छोरी तो या ही है। तो फिर मैं के कहूँ हूँ? बड्डी है तो मन्नै के मैं कह दी? ना माँ, मैंने ना तेरी राम राम कोनी ले रही मन्नै। ली थी। हाँ, फिर बता। और मन्नै भी नमस्ते करी थी। मन्नै भी करी थी बुआ, बताओ, अकेली मान रही, के बात होगी? तो मंजू, बुआ ती भी लेकर आना किमें दूध चा। इब तू लिया जब बताया के मना, या तो छोटी बात करे है हमेशा। दूध रह भी इतना ही रहा था बस, और दूध कोन्या। कोन्या के? कोन्या माँ। नींबू का पाणी बना के दे दे। जाडे में नींबू का पाणी माँ? ए, गलती तो मुंह में लिकड़गी एक नींबू का पाणी। इब तो ताता पाणी करके दे दे। इब 3-4 बजे सी चाह बनेगी। जब पी लेगी, दूध भी लिकड़्या होगा इतना। अच्छा रेखा, न्यू बता, अक डटती होगी ना इब तो? ना, धक्के मार दे तू मेरे आड़े तै। डटू डटू कोना, थारा जमाई भी आओगा, ऊका भी किमे काम सेट करवाणा सै। नमस्ते भाई, ठीक सो? हाँ। ठीक है बेबे, कुड़ भागी? बस ये भाई, ये थे भाई। और बालक बच्चे सारे ठीक? और तो सब ठीक सै, छोरी भी आ रही है। देखा? ना, मेरे तो काका दिखती है कोन्या। एक छाबड़ा है ना, गोस्या का भर ल्या, जा। अच्छा बेटी, और परिवार ठीक सै अपणा सारा? हाँ, ठीक। ओहो, बेटी नै गावै है, मैं न्यू कहूँ अक गोस्या की एक हेल भर ल्या। फिर भर के ल्याऊं, पर कहीं बूझ लूं, राजी खुशी। हाँ, राजी है ये तो। तो माँ, गोसे मैं ले आऊँ हूँ। के बात है, यो खड़ा ए ना रहवैगा? ठीक सै बेटी? राम राम। हाँ, राम राम बेटी, राम राम। ठीक सै? हाँ, जमा ठीक ठाक है। किनो? सुमित्रा। हाँ, राम राम भाई। हाँ, ठीक सो भाई, थाम भी ठीक सो? हाँ, जमा ठीक ठाक बेबे। कोई आई है? भाई, बा के बैठी हूँ। ठीक सै। बुआ, मैं एक गोस्या की हेल ठा ल्याऊँ, आके नै दूंगी तन्नै चाह पाणी। ठीक है बेटी, ठुआ ल्या। मन्नै तो इस घर का यो सिस्टम अच्छा नहीं लगता। एक काम नै दो दो तीन तीन जणे करेंगे। न्यू बताओ, उसका के किमे बिगड़ा था बाणे, वो लिया हुआ है तो, पर ना, या भी कूदती जागी। आए। हाँ भाई। इतना के ले आई सै तू? क्यों खर्चा करके आई? गाथण ले आई सै अपणा, डटण आई सै। ए भाई, 2 किलो तो सेब हैं और कुछ मेरे लत्ते कपड़े हैं। ए, 10 केले लियाओ ना, मूंगफली लियाओ, और आधा किलो भतेरे थे, क्यों खर्चा करया खामखा? ए भाई, ठंड हो रही है माँ, खामखा ए ठंड लाग जाएगी बालकां कै। और तो बेबे, सारा परिवार ठीक सै? ठीक के है भाई, तन्नै तो बेरा ए किनो। हाय, मन्नै न्यू बता बेबे, बहू बेटे सही सेवा करते होंगे? भाई, जिसे कर्म कर रखे हैं, उसे भोगण लाग रही हूँ। न्यू कही थी, बेटा आँख बनवाऊंगी, एक तो यदि पाछै आड़े बनवा गई थी, इब इस तै कोनी दिखदा। दोनों नै हाथ पकड़ के न्यू बोले, जा बनवा ले जो तेरा घणा नजदीक हो, म्हारे बस के रुपये ना लाणे ना है। अच्छा है, बे तू चिंता ना कर बेबे, मैं बनवा दूंगा तेरी आँख। एक जान पिछाण की है ना, भ्याणी मेरे डॉक्टरनी सै मोनिका, बहुत बढ़िया आँख बनावै सै। ठीक सै, और तू क्यों काली मानै? बता, पड़े रहेंगे। भाई, भाभी की बातां तै तो इसा लागै था कि जणू मन्नै देख कर तो नाराज सी होगी वा, न्यू सोचा तो घणे दिन डटेगी। ए बावली, तन्नै बेरा सै, तन्नै बेरा कोनी सै सुभा की सा सै। ये चरचरा सै, फिर वो मन की खारी कोनी या। सुभा ऐसे इसका पड़्या रहेगा इसका। और के? और तेरे भाई जिंदाबाद, क्या कमी छोड़ी है मन्नै आज तक? के ढूंढण लाग रहे हो? मिल आया बुआ तै? हाँ, बुआ तै तो मिल आया मैं। और राजी खुशी पूछा, ठीक को थी बुआ? कोई राजी खुशी कोना, धक्के मारे हैं बालकां नै इनके। पड़ के नै गोड्डा भी फूट रहा है। मेरे तै तो न्यू कह थी, सही हूँ मैं। और के बतावै इब आंदे की साथ। मेरे आगे रोवै थी बेचारी। न्यू बोली बहू बेटा नै धक्के मारे घर तै, न्यू बोली लिकड़ जा, न्यू बोली बेबे आंख्यां तै किमे दिखता ना है, घर का सारा काम करवावै है। समझा क्यों ना देंदे उन्नै आप? मैं तो 3-4 बजे आ लिया, उनका कलाक दिन ही बेवड़े हो रहे हैं। तो बता, ये बुढ़ापे में इस लुगाई नै जरूरत थी उनके सहारे की, अर ये बुढ़ापे में इसकी दुर्गति कर दी। और तो और, ये बेटी नै तो न्यू ए कहा करै, चाहे पीहर अर सासरा, हैं? अड़ै पीहर में आई या उम्मीद लेकै नै, बड़ी माँ मुँह तै भी ना बोली ढंग सर। अच्छा। और के, रेखा की तो आंदे कोली भर ली, अर या बेचारी मटर मटर देखे गई। न्यू कर, कोई बात ना, माँ का तो स्वभाव इसा ए है, तू सेवा पाणी कर दिए उसकी। हाँ, तो मैं आ रही है। ये पट्टी लेके नै जाऊँ थी, वो डिटॉल तै साफ करके नै घां नै, अर या बांध दूँ है। पर मैं न्यू कहूँ, देख स्याणा, न्यू काम कोनी चालै, अर ऊपर तै ना आंख्यां तै ना दिखता, आंख बनवाने की कहवै थी माँ, आंख बनवा दो ना आप बुआ की। कोई ना, मेरी सैलरी लास्ट आण आला है महीना ही, उसमें करवा देंगे। हाँ, यो काम जरूर करवाइयो। वो तो डटण की कहवै थी। डटण की कहवै? हाँ। फिर तो इब सैलरी आंदे ही बनवा देंगे। हाँ, क्योंकि बाबू तै तो कहण का कोई फायदा कोनी। ना, ना, ना। बेचारा वो तमाकू के और बीड़ियां के आप धोरै मांगै है। या तो है, बाबू को और गैस हो जाएगी उसमें, फिर खामखा वा सिर पर चढ़ेगी उसके। जब मैं तो कहूँ, हाँ। चल, मैं कर आऊँ। हाँ, कर आ। ठीक। बेरा नहीं भाई, के के दुख देखणे पड़ेंगे बुआ नै भी। बालक निकम्मे लिकड़ गए, अर आड़ै माँ या दुखी रखेगी इसनै। या बूढ़ी किसनै बुलाई आड़ै? मन्नै बूझै है, ले बोल, मन्नै के बेरा किसनै बुलाई है? मेरे तै तो आप अपणी का ना खर्चा पाटता। अरे घर में रह है, तन्नै बेरा तो होणा चाहिए, मैं तो काम धंधे सर रहूं हूँ। मेरे तै तो सपन्यां में भी न्यू कोनी था कि आ जाएगी। आ जाए के, आगे म्हारी छाती पे मूंग दलेगी आई। कदे इसके आगे पाछे हांडो है, अरे बेटा, ले न्यू ले ये रे, न्यू ले, यो एक काम है के? कानां पै के टाल दिए फिर, के जरूरी सै? कानां पै तो टालूंगा। इब आया मैं ड्यूटी पै तै, हम तो न्यू ले रे बेटा, उरे ना, हाँ, हाँ, मेरी आंख बनवा लिया होगा। बोली, बुढ़िया के भी चश्मे ले हांडो, हैं? क्यों, हम क्यों बनवा देंगे आंख? उसका बहू रही, छोरे रहे। इसने न्यू दिखे है ना, अक वो संजय ठीक जुगाड़ है इसका, फिर दो रुपये बढ़िया कमावै है, इस मारे यो बनावैगा। कमावां हां तो उसके मारे थोड़ी ना कमावां हां आपां। अरे म्हारे सौ खर्चे म्हारे। मैं तो ना तन्ने साची बताऊं, आत्मा की बात लुगाई, मैं इसने फूटी आंख देख कर राजी नहीं। जै दिन रहेगी घर में, जै दिन खर्चे की बात करेगी। तो फिर आई के लेण ने, किसने बुलाई, क्यों आई, कोई बेरा नहीं। एक काम करिए, जै दिन रह ना आड़ै, जै तन्ने एक भी किसका कहना मान लिया, जै चाह का कप दे दिया, रोटी दे दिया, अपने हाथ तै मत दे दिए। पागल हो रहा है के तू? जब रेखा आई ना, रेखा का गेल गेल आ ली थी, बेरा नहीं इतने के मकार आ जे है। या छोरी घर में आई ना, अर इसका पाछा पाछा झोला ठा कै आ ले है। तन्ने साची बताऊं एक बात, इतने बढ़िया मूड तै घर आऊं था, अक मैं जाके लुगाई गेल्या 2 मिनट रोमांटिक रोमांटिक बात करूंगा, प्यार तै बतलाऊंगा, पर मन्ने या बैठी दिखी, बा मेरे माथे में जब तोड़ी पड़गी, बा सारे मूड का सत्यानाश हो गया। बेरा ना रात क्यूकर लिकड़ेगी। हाँ, तन्ने रात की हो रही है, याड़े दिन कोन्या कटता। रेखा खातर हलवा बनाया था, सब तै पहला कटोरी ठा के खड़ी होगी। के कटोरा ठा के खड़ी होगी? बस मेरी बात सुन, छोड़ इस बात। क्यों दिमाग खराब करया करता है? दिमाग खराब नहीं, आज आज के खाया? सुथरी लाग गया आज तो। वो तो मैं हरदम लागू हूँ, आज न्यारी थोड़ी ना लगी हूँ। यार, मैं तेरा ही लोग हूँ, इतनी दूर दूर सुथरी ने ब्याह कर लिया था तू। मैं बताऊँ, आज तू क्रीम ना ला रही, तू देखिए। क्रीम मैं ऊँ भी ना लाया करूँ। अच्छा, मन्ने बेरा ही कोनी। क्या कहा? कौन सी ला? मेरी बात सुन। यार, मैं न्यू कहूँ था तेरे ते। तू न्यू बता, अड़े गड्ढे में बैठी, सोड़ में क्यों ना बड़ जाती, हैं? टेंशन बन रही है दिमाग में कसूती। के बात? बात के, तन्ने सारी बात का बेरा है। कोन्या उस बटेऊ का इतना ब्योंत, काम धंधा किते सेट हो रहा ना, परिवार तै वो दूर सै, हैं, किराए के घर में कै दिन ती रहां हम। तो फिर क्यों चिंता करे है? तेरे ती कह तो दी हजार बै, अक मैं करवाऊंगी काम। काम नहीं करवाओगी, आण की कह, वो आओगा तो आज। बुला ले जब, संजय ने कह दूंगी, थोड़ा बहुत किते तो करेगा और सारा लावांगे, किते नौकरी का भी जुगाड़ बिठावांगे और बेबे किते रहण की भी व्यवस्था करवावांगे। और ना तो आड़ै रह लियो। नौकरी कोन्या करै वो, वो करेगा खुद का बिजनेस, तो 15-20 लाख रुपये चाहिए उन्हें। 15-20 लाख? चलो फिर कर देंगे, के बात है। और करना तो पड़ेगा, इकलौती छोरी सूं मैं थारे। ये तो मैं के कहूँ सूं, तू धमकावै सै अक हाँ भरवावै सै? धमकाती कोनी माँ, तन्ने खुद भी सोचनी चाहिए ये बात। सोचनी चाहिए बेटी, मन्ने बेरा है, मेरा एकला जमाई, हाँ। मेरे सर का ताज, और? मेरी लाडली बेटी का लाडला सा बटेऊ, और माँ? और उन्हें दुखी देख सकूं के मैं? ना। फिर तो मैंने चिंता ना करे, मैं तो कहूँ 20 की जगह चाहे 25 लाग जाओ, और? पर बढ़िया हा, अपना काम धंधा शुरू हो जाओ। बुला ले तू उसने आड़े। आण लाग रहा वो तो, वो तो किसे टाइम भी आ सके हम। अरे आ गया मन्ने इसा लागे। ए, क्वाड़ खोल के आइए कोई सी। हल्ले कोन्या। कासण ना घुसण इनके ऊपर बैठी रहेंगी। कती नहीं सरकै बेबे यार। राम राम जी। ठीक सो? हाँ। ले बटेऊ आ गया। राम राम बेटा, राम। कुर्सी ला दे, कुर्सी। बैठ जा बेटा, हम तो बाट देखण लाग रहे थे। हाँ। और ठीक सै ना बेटा? चाय पानी ला दे कि मैं जाऊँ। बढ़िया मौज है। ले मैं ले आऊँ। जाए तेरे ती न्यारी कहनी पड़ेगी कि मैं चाय पानी बना दी, हैं? चाह तो रहने दो। दूध ल्या देगी, दूध चाह ना पिया करे हो, दूध ल्या दिए। बुआ जी, ठीक सो आप? हाँ, ठीक है। मैं शाल ओढ़ रखा। हाँ, किम्मे ना, बस न्यू आ रही बीमारी, इसी की दे ही रही जा इसकी तो। आ जा बुआ, फिर बैठ जा। हाँ, जाडा हो रहा, बुआ ने आड़ै बैठा दे, तू भीतर ले जा। भीतर खाट में बैठ जा, जा, गुदड़े बिछा दे इसके। हाँ। और सोड़ भी दे दिए। अच्छा, न्यू बता, अक के कुछ खाओगे? कह दी मैंने उसकी दूध की, हाँ। बस दूध पी लेंगे, चाह ना। अच्छा। अभी मैं न्यू कहूँ थी, उस रजाई का लोगड़ सारा टूट रहा है, कोई दूसरी हो तो दे दे, उसमें जाडा लागे है। गोज में घाल रही है भाभी रजाई ने, बदल ले। बता, बटेऊ आ रहा है, न्यू तो देख लिया कर, अब के बात कोड बर कहण की है। मैं दे दूँ माँ। फिर दे देगी तो फिर ले जा इसने। ले बेबे, इसने भी भीतरला भर दिया कती। कती करड़ा भर रखा है। इसा जुल्म कर रही है जिसकी कोई हद नहीं। बूढ़ा दिमाग हो रहा माँ जी के। ना, ना, या आज की कोन्या, या शुरू की इसी है। इन्हें फांस रेत तोड़न में बहुते स्वाद आवे है। मैं तो न्यू कहूँ था माँ जी, आणा तो ना चाहूँ था, मैं तो घणी बहुत शर्म आई, पर के करूँ, हालात इतने खराब हो रहे हैं, किराया का तो ढूंढ हो गया। और थारी ओड़ तक में दिक्कत है कोनी मन्ने, पर म्हारे घर की भी ना बड़न देती ना मन्ने घर ने। फिर क्यों चिंता करे है? हम जिंदाबाद सां। अरे इतने तेरी सासू बैठी हां, इतने क्यां की टेंशन ना ले, खूब तर रह, खूब खा, नहा धो, बढ़िया लत्ते पहर, और तेरा काम भी जुड़वा देंगे। हाँ, और माँ नू कहवै है, बटेऊ बाहर रह जाएगा, इतना ना काम धंधा सेट होगा, तो बुढ़ा जाके करेगा। एक बात बता। हाँ। किराए पर पैसे फूकने जरूरी है, जब और बड़ा घर रहा? अरे ये बेमतलब के जनावर भी ताड़ा रहो हैं। थोड़ा अच्छा सा ना लगे। क्यों ना लगेगा? मेरी बेटी थारा घरां रह सका है, हाँ। तो बटेऊ म्हारा घरां क्यों ना? मेरा या आज की कहानी समझ में नहीं आती। और मेरी बात सुन, के कहा करे, वो बिजनेस बाजनेस सेट करवाने खातर कितने रुपए लगे? 15-20 लाख कही थी मन्ने तो माँ तै। हाँ, नू है। बात जाएगा तान। चल जा काम। ना, चला ली बेटा, फालतू लागत है, ये बात सै, ये काम रोज रोज नहीं होया फालतू तो करते बस रेखा। नू है, पाँच एक और लागे, फालतू रजिस्ट्रेशन में और उसमें जीएसटी नंबर लेने में, बस इतने लागेंगे। नू सै ना, मैं संजय तै बात करूंगी, तो इब न्यू बता दियो, खुल के कितने कह दूं, तो 25 एक लाख रुपये कह दूं। 25-30 तो कह दे। हाँ, इतने तो लग जाएंगे बेटा। इतना तो म्हारा हक भी बने है माँ। देख, इस घर की छोरी सूं, इसी तो जमीन भी आती होगी मेरे बाटे। बेटी, बाटे बूटे का जिक्र ना करे, मैं करवाण लग रही सारा काम। और बटेऊ ने भीतर ले जा, अरे बाल चाल है, भीतर पी लियो चा पानी। बावली होई रहे, मैंने कह रखी, माँ जी बैठी, अपने के टेंशन सै बता। ठीक सै, मैं दूध दाध की देख लियो। हाँ। अरे बेटा, भीतर बैठ जा, बाल चाल है। ले, मैं भी बस संजय धोरै हो आऊँ। ठंड घणी हो आज तो। संजय भाई। सजन, अरे इतना जाडा पड़न लाग रहा, अर तू के ओढ़ रहा ना, पहर रहा ना, काना में टोपा ना, जैकेट ना है। बस मैं नू कहूँ था, मन्ने बुआ की आँख बनवाण ती हाँ भरी थी। अर मेरी तनख्वाह में जो और बचदे नी, बाइक ले दी मन्ने, वो किस्त कट जाए, किमे पीसे ही साथ दे भाई। ना भाई, पीसे कोन्या भाई। सही ना पीसे। भाई नू ना करे। अरे जब मैं भले माणस नू कहण लाग रहा, मेरे धोरै नहीं है पीसे, तो मेरे तो मेरा ये काम मसां चल रहा है, हैं? इब या नामड़ खर्चा, आंख बनवानी है, इसकी औलाद बनवाओ आंख, हैं? अर तन्ने उल्टी दे तो बनवा भाई। भाई फिर मैं तेरे उल्टे दे दूंगा ना अगली तनख्वाह भाई। देख सजन, बात सुनो, मेरे धोरै फालतू खर्चे खातिर चवन्नी भी नहीं है। अर मांग के बेहुदा मत हो भाई, सीधी बात सै या। अरे ऐसा ना करे, बुआ तेरी भी है। मेरी ना लागती भाई कुछ भी, हैं? अरे मन्ने तो वा एक आंख नहीं सुहांती। कोडा होवे संजय, न्यू करिए, न्यू मेरी लुगाई का लाठी राखे, न्यू मेरा राखे है। ये ऊपर तै तू और आ गया, उसकी हमदर्दी ले गए। तो बात हुई। भाई, अच्छी बात कोन्या है, साथ दे भाई। भाई, तू मेरे ऊपर वकील मत बने, अच्छी सै कि न्याय हुआ, मन्ने मत सिखावे। मेरे में अपना ही दिमाग बहुत सै, और मैं इससे दुखी हूँ। ठीक सै, किमे और बात करनी हो तो वा कर ले, इस बारे में जिकरा ही मत करे। बात तो यह थी भाई। भाई, देख ले। बात यह थी, चल उठ, अपना कर काम। यह थी बात। जाडा इतना, गूंद के लाडू घलवाऊंगा 5000 के मेरी लुगाई पै। दे दे इस आंख बनवाने खातिर पीसे, म्हारी आंख बना जाएगी, इसका के जागा? बहुत खतरे की लुगाई है या बुढ़ी। बुआ, इब जाडा नहीं लगेगा तने। जे जाडा लगे ना, तो अपनी सोड़ पे यो कंबल जोड़ लिए। देख बेटी, एक घर में रहण आळ्यां के भी सबके अलग-अलग स्वभाव हैं। एक तो तेरा स्वभाव है, हैं, अक सब ने अपना बना कर ना, और कितनी सेवा पाणी करे है मेरी भी। अरे एक वा तेरी सासू है और वा दूसरी बहू है। ए बुआ। एक फूटी आंख भी देख कर राजी कोनी, धक्के पड़ी हूँ बेटी। ना बुआ, धक्के क्यों पड़ी है? सब तै बड्डी बेटी तो तू सै इस घर की, तेरा के यो घर कोनी? Our new कह रहा बुआ, देख, यो हाथ सै, पांच आंगली है, ये भी न्यारी न्यारी है। तो इंसानां का स्वभाव तो अलग अलग होएगा ना। तू काली ना मान्या कर उनकी बातां की। मैं ना काली मानती, देख, एक कान तै सुने, दूसरे तै काढ दे, सै तो अपने। अपने तो सै बेटी, ये तो तेरे सुसरे ने नाश कर दिया। अक जवानी में ढंग सर कोन चाल्या ना, थाम भी सब क्यां आले होते, ये ओड कोठी बना के बैठे हैं, हैं, राज रजा हैं। मेरी बेटी, थारे भी सब क्यां के ठाठ होंदे। ए के करूं, गलती मेरे भाई की है। सब क्यां के ठाठ इब्बी भी सै, तू चिंता ना करे। अर तेरा बेटा न्यू कह था, कल दिखा के ल्यावैगा तन्ने डॉक्टर के। फेर न्यू कहवैं थे, पहले डॉक्टर देखेंगे, अक आँख कितनी कमजोर है, इब्बे बन सके है कि ना बन सकती। जब इब्बे ना बनेगी ना, तो वे दवाई दे देंगे घालण की, फेर वे पाछे बनावेंगे। तो कल लेके जावैगा, तन्ने तड़के तैयार कर दूंगी, नवा धवा के ना बढ़िया ढाल। ठीक सै? जुणस्यां धोरै पीसे हैं, वो तो न्यू कहें के हो रहा है, अर बेटी, थारे धोरै रुपये नहीं, थाम सिर करके लाओगे मेरे पे। ओहो बुआ, क्यां तै कोनी रुपये? Our new कह्या करें, छोरियां के भाग तै रुपया ए जाया करें, हैं? आप आ जाएंगे रुपये, तू रुपये धेले की चिंता ना करे, बस तू अपना ख्याल रख, हैं? बैठ तू। बेटी, दूध दाना होवे मेरी बेटी, पूतां फले, परमात्मा सारी खुशी तेरी झोली में घाल दे। जो बड्यां का आदर करे ना, उसका भगवान खुद वो करया करे। बस मेरी बुआ, माड़ा मन ना करया कर, अर इनकी बातां ही काली ना मान्या कर। मैं रही यार, है ना, इब आराम तै ओढ़ के लोट जा। मैं चाह ल्याऊं तेरे ती बना के ताती ताती अदरक गेर के। तेरी सासू की तो ना आई, इसी ओढ़ के देवा फिर। ना, ना, मेरे दूसर में आई थी। अच्छा, मेरे तो दे दिया दूसरा। और के? फिर तो मैं जरूर ओढ़ूंगी बेटी। हे परमात्मा, इस बहू को एक जाकत सा दे दे, मेरी भी ठंडी आत्मा हो जाए। संजय। हाँ माँ। कित जा है? खेत में। खेत में पाछे जाइए भाई। पहले एक काम कर दे। बोल। तो सुन तो ले। यो कोन्या सुणै माँ, म्हारी बात तो इसनै किमे लागती ए कोन्या। बोल। उस तै ना बोलना, मेरे तै बोलना है। हाँ माँ। यो बटेऊ है भाई, इसनै 20 एक लाख, 25 एक लाख रुपया की जरूरत है। कितने? 25 लाख है। अर 30 बणा तो 30 भी ठीक है, 5-4 लाख तो ऊपर नीचे भी हो जाया करे माँ। रूखा ए पाते हैं जो जरूर के दे दूंगा, हैं? आड़ै फैक्ट्री लाग रही है पीसे की, तेरा दिमाग भी ठीक सै माँ? मन्नै तेरे तै बताई है, सुणनी कोन्या मन्नै। तन्नै पाछै सुलटूंगा। एक बात बताए, क्यां खातर राख रखा यो बटेऊ तन्नै आड़ै? तन्नै न्यू बेरा है, मन्नै यो फूटी आंख नहीं सुहाता, अर तू इसनै घर में बाड़ रही। ओए! हाँ। जीजा है तेरा, अर जीजा है ना, तमीज तै बोल्या करे। मेरा ना लगता साला भी। क्यां तै कोनी लगदा? जब तेरी भाण का बटेऊ तो तेरा जीजा कोनी होया? कोना लगता। क्यां तै कोनी लगदा? ना, तो अपने बटेऊ नै लेके चलती बना दे। क्यां तै बना ना, ना मन्नै तेरी जरूरत है, अर ना तेरे बटेऊ की। आड़ै आ गया भिखारी ढाळ, 30 लाख रुपये दे दो, पेटा में लागे है, कमा लो अपने। अरे उस भिखारी हो, ब्याह दी था जी तू। के है माँ? कर ले, समझ गया? घणी एक्टिंग करने की जरूरत ना है। 3 दिन हो गए उसनै आड़ै पड़े नै। हाँ, तो वो तो रवै भी आड़ै। शर्म भी ना आती, बेशरम है ना, शर्म है। मैं न्यू कहूँ, वो रवै भी आड़ै। मन्नै वो फेटे ना है। ठीक है, गलत ना कहंदा। के सही कहा है? जो कह सो सही कह है। बाबू, एक बात बता, ससुराल में जमाई अच्छा लाग्या करे के? बता, एक दो दिन का होया करो, हो गया, न्यू थोड़ी आड़ै पापा सार के। अरे, 30 लाख रुपये और मांगा बने हुई। कितने दे? वो किमे ना मांगता। क्यों इब कह तेरी? इब क्या बदल गई मेरे बाबू तो फिर मेरा कोई कोनी आड़ै। क्या खतरा? 30 लाख कितना दे दिया? सुने। डट जा ना। ओ, ए माँ। सुने हो रहा, ठीक कहण लग रहा मेरा बाबू। जै अपने लक्षणां पे सही चालै है ना, तो सुथरे ढाळा ब्याह भी करे और धन भी दे है। रोणा यो है तेरा, ठीक है? अक लक्षणां चालै है, our new करूं, our new करूं है, तू किम्मे भी ना करे है। जिसा ईब करे है ना, इसा फेर करे है। अर छोरी है, जिस दिन अपना हक मांगण लगी ना, उस दिन कड़ै लुकेगा। कोई हक ना है इसका। अरे अपना काम करे, समझ गया? आज के दिन ब्याह कर रखा, इब इसतै 30 लाख रुपए दे दूं। अरे, शर्म इसे नहीं आती, तन्ने तो नाश कर रखा है। अच्छा कर रखा है। बता। अरे मैं दूंगी ये। दे दिए। मैं दूंगी 30 लाख रुपये। कितना देगी? चाहे सुसरे का किम्मे ठिकाणा हो जियो। हाँ, ठिकाणा। तू सामान के लखाए जिए। तू ना, एक तो तमीज भूलण लाग रहा है, तू किससे बात कर रहा है? मैं न्यू कहूँ, माँ सुथरी और माँ के हिसाब से बात करे तो कर। माँ के हिसाब की बात तू करया करे। हाँ। चुप रह रे। इसा मारूंगा दड़ा के, मुंह भर जाएगा। क्या नाम का मारेगा? हाथ लगाइए। पैसे तो दूंगी। दे लिए, सब काम मेरे नाम है। अरे ना देणा तो मत दो, पर मेरी माँ के आगै न्यू नहीं बोल पड़ेगा। तू भीतर जा, बढ़िया रही, क्यों नाश करो, जा, जाए तू भी। अरे सब कुछ मेरे नाम है, एक फूटी कौड़ी भी कोनी मिले। जा। कहते तू बटेऊ नै लखपति बनाने की सोच रही हो ना? बेरा कोनी भाई, घर का जमा सत्यानाश कर दिया इनने। या सासू वाले फर्ज निभावै है, बेटी नै भाज के ब्याह कर रखा, बेइज्जती तो हमारी वो ना बतेरी हो रही है। हैं? इसकी तो इज्जत हो रही है भाई इसमें। इज्जत हो रही। इसके बाद बुआ आके बैठ गई आड़े ढूंढ में। अरे बुआ तो मजबूरी में आ री सै ना, बुआ की राजी थी ना भाई। बुआ क्यों रोणा के रोणा? के देखण लाग रहा है? और के करूं? तन्नै कोई ढंग लाग गया के? तो तेरा भाई तेरी चाल लेण देगा? मैं तो चिंता करण लाग रहा है। चिंता की बात कोनी। मुंह है मुंह के कहण लाग रहा था, तन्नै सुनी कोनी। फिर मैं हूं ना, तन्नै मेरे ऊपर विश्वास कोन्या? तेरे ऊपर घणा ही विश्वास है और मैंने कर लिया, स्याणी हाथ जोड़ूं। क्यों आड़े बेइज्जती करवा रही है? अपना बोरिया बिस्तर बांध और चल, ठीक पड़्या किराया पे। कोई बात कोनी, बेइज्जती करी है ना, इस बेइज्जती का बदला लेणा मैं बढ़िया ढाळ जाणू। बस तू अपना विश्वास मेरे ऊपर बनाई राख, बाकी मैं अपने आप संभाल लूंगी। क्यों बोली जद्दी लावै सै? इनके घरां जूत बाजै तो छोड़, मरण दे, खा कमा लेंगे ये। मैं अपना कर लूंगा दिहाड़ी मजदूरी, इतना घर के ना बड़न। तू चुप रह, क्या नाम की दिहाड़ी मजदूरी कर लेगा? के ब्योंत सै तेरा, हैं? अरे रे माटी मेरे पै तो कोनी करवाई जांदी। तो फिर इब करे भी के, सर फोड़े के भी इनका? सर ना फोड़ूं, इस सर ने ही खत्म कर दूंगी, जो इतना बोलण लाग रहा है मेरे खिलाफ। इब कोर्ट कचहरी करेगी तू इनके? कोर्ट कचहरी क्यों करूंगी? तो? राह बांध दूंगी इका मैं, टेंशन लेने की जरूरत ना है। तो फिर वो के राह बांधेगी, मन्ने भी तो बेरा होना चाहिए। घोल कचा में अर जहर प्या दूंगी। आराम तै बोल, आवाज चली जाएगी नीचे। आराम तै ही बोलूँ हूँ, बस तू मेरे ऊपर ध्यान रख, बाकी तू मेरे साथ रह, खुद देख लूंगी मैं। स्याणी, मन्ने तो लग गया डर कि समस्या तो नहीं हो जाएगी? किम्मे समस्या कोनी हो, मैं करूंगी। जेल में जाऊंगी तो मैं जाऊंगी, तू अपना शांत रह। हमने के बेरा किसने के दे दिया। क्यों ले जेल का नाम, बेरा ना पाटेगा तो के हट है, बता। हाँ बस तो तू शांत रह और इस तरीके तै रहिए नॉर्मल, जणो तन्ने क्याहें का बेरा ही कोनी। मन्ने भी ना बेरा, तू जाणे, तेरा भाई जाणे, तेरे घर के जाणे स्याणी, मैं तेरे कहे तै आड़ै आ गया, और जब तू कहंदी हो तो मैं चाल पड़ूँ, देख। तन्ने कित्ते चालण की जरूरत ना है, तू अपना आराम कर, ठीक? कमरा में लोट जा, मैं अपने आप कार्रवाई बिठा दूंगी। सुणे, जो भी करे, ध्यान तै करिए। अरे भतेरा दिमाग है मेरे में। अरे तेरे बिना किम्मे कोनी मेरे धोरै। ठीक सै, ठीक सै, कमरा में जाकर आराम कर ले, आराम कर ले। क्या दो, हाँ, ले चादर दे मेरी एक बार, जा के आऊँ बाहर ने, ठंड हो रही है। वो टोपा हाँ और था। टोपा ही पड़्या। ये पड़्या। मैं न्यू पूछूं थी। हाँ। किसे ठाडू ठाडू बोल रहे थे बाहर? 30 लाख रुपये चाहिए हैं तेरी नणद ने। उन्हें क्या नाम के चाहिए हैं? म्हारे तो म्हारा काम ना चलता, शर्म ना आई 30 लाख वो रुपये? बटेऊ का बिजनेस खड़ा करवाओगी या दवाओगी इसका जीएसटी नंबर? बिजनेस करवाओ तो अपने दम पे करवाओ, हम कित तै ल्यां, किस ना, पेट भरां? हम कर दे सब किमे। यो कै दिन हो गया आड़ै पड़े, मन्ने अच्छा ना लगता, हैं? अरे भिखारी भी अच्छे इसते तो, बरधा का डाढा यो पड़ गया ससुराल में, शर्म नहीं आती इसने? शर्म होंदी तो आवे क्या ना। अरे बटेऊआं का इतने दिन किसने डटना बना दिया ससुराल में? अब मैं तन्ने, बटेऊ कहण के लायक का कोन्या यू। अरे बटेऊ तो मैं भी हूँ किसे का, बस घंटा 2 घंटा जा हूँ, के मांग्या बना तई, हैं? अरे लालच नाम की चीज नहीं मेरे भीतर। बेरा उस बात का तै, पर सारे तेरे बरगे ना होते। अरे या माँ है ना, या माँ, या करवाओगी नाश, किसे दिन कराइयो। इसी मेर में टूट रही है बहुत घणी। माँ ने तो छोरी छोरी दिखे है, छोरा का तो गला घोटण लाग रही सै। ऊपर तै या बुआ, मैं तो पागल बना दिया कुटुंब ने, खा लिया मैं, चूट चूट के खा लिया, बुड़के भरे सारा कुणबा मेरे। डट जा, इतना बीपी हाई ना करे। ये ना करूं। इनका तो किमे जाणा नहीं। 200 बीपी रहे मेरा, मैं स्याणी तन्ने साची बताऊं हूँ। फिर इब के करां भी? किमे जाप्ता तो कोन्या, कोन्या चाल के जावां। जाप्ता? भगवान ने चाहिए ना, ऐसा जाप्ता बांधूंगा, ये सारे खड़े खड़े देखेंगे। ये जानते कोन्या के अपने घर है, इनका धंधा कोनी के? चले तो जाएंगे, इनके चार टिटके लाग जा। मैं सोचूं, रिश्तेदारी की बात सै, क्यों खामखा इसा काम करया? काल ने लोग भी न्यू कहेंगे, अक भाई, छोरी तो थी निर्भाग, कर दिया था यो काम, भाई उससे भी निर्भाग लिकड़्या, घरां बुला पीटे हैं। हाँ, ठीक सै, घणा ठाडू ना बोलो। मेरी सुन ले एक बात और। हाँ। फालतू किमे इन गेल एंटर नहीं करण की जरूरत नहीं ना, किमे इनते लेना देना है, कुछ मत रखिए, अपना दिमाग ने सेंटर में करके देख, मेरा तो सही नहीं, तो रखिए। अच्छा, जो मैं कहना चाहूँ ना, समझ जाइए तू बस। मैं क्यों लेना देना रखूंगी? मन्ने बेरा कोनी के, के करना अपने घर खातर। मन्ने के दिखती कोन्या बता, शर्म भाज रही है कती। आ गए? बुआ कित गई? बुआ इब ताड़े थी, पेशाब पेशाब करण गई होगी। बुआ खातर जर्सी टोपा ले आया, सही है ना? सुथरा है तो। अरे एक न्यू कहूं था, बुआ। सुन बेटा, घर में बहुत बड़ा नाश होने वाला। इसा क्या हो गया बुआ? न्यू क्यूकर सांसम सांस हो रही है, तू किस जा रही थी? बेटी, मैं तो ऊपर गई थी, जराब सुखा राखी थी वहाँ तारण। फिर क्या हो गया? अर उन तै कहूंगी तो मेरी बात का यकीन नहीं करे तेरी सासू तो कती भी। कौन सी बात बुआ, न्यू इतनी घबरा क्यों रही है? सांस चढ़ा रही है तू। बेटी, मैं तो सोच भी नहीं सकती अक बाहण भी इतनी डैण हो सके। मतलब? रेखा ना अपने बटेऊ तै न्यू कह रही, अक संजय ने कुछ घोल के प्या दूंगी, उसने मारण की बात करी बेटी, उसने बचा ले। किसी बौली बात करण लाग रही है, किमे कानां ने धोखा होया होगा बुआ। ना बेटी। एक बाहण अपना भाई ने क्यूकर मार दे बुआ? उनकी वा बात नहीं होगी थी, संजय ने धमका दी थी वा, उस बात ने लेकर न। मन्ने तो धमकाई का भी ना बेरा। बेटी, मन्ने सुनी थी। अच्छा। मेरी बात का यकीन कर संजय बेटा। किमे बुआ ने देख्या तो या जायद कंधी पावैगी और कोई बात। अपनी बात का कौन भरोसा करेगा? बेटी, मन्ने जाए तो थारे तै बताई है, वो तो मेरी बात का यकीन नहीं करें, वो तो मन्ने 1 मिनट में न्यू कह देंगे कि लिकड़ म्हारे घर तै। फिर एक बात तो हो जाएगी, आपां ख्यास तो कर सकां। हाँ। हाँ, चल बेटा। संजय तै देखां बात करके ना। सै तो अपना है वो भी, बचा ले उसने। देख, इतनी बड़ी होनी तै पहले अपना उसका प्रबंध बांधो बेटी, कुछ न कुछ। तो चल बुआ तू, या बात सबके सामने बताइए, चल। आजा। वो तो मन्ने धमकावेगी तेरी सासू तो। ना बुआ, नू क्यों धमकावेगी? सुण का ये तो किमें। रिश्तेदार, इतना दूर दूर ना बैठे, टोटा ए तो है मेरे, हैं? और नाराज ना होवे, चले जावांगे हम तो। आ जा आड़े सी। बस ठीक बैठा हूँ रिश्तेदार। आ जा संजय। ना, ठीक बैठा हूँ, कोई बात नहीं। देख संजय, मैं बताऊँ, तन्ने अच्छा नहीं लगता ना, मन्ने एक पीला पीसा चाहिए तेरे घर का। फिर पीसा ना चाहिए तो क्यों इतने दिन तई? मैं तो नाट गया था तेरी बेबे ने, पर या बावली सै, किसे की सुने भी, हैं? या नू बोली, मेरी माँ तो बात मेरी मोड़े कोनी कदे। ले भाई। हैं? चाय पी ले। ना, मैं ना पीता। अरे उल्टी सीधी कही गई, गलती मानन लाग रही। इब तेरी बेबे अपने हाथ बना के लाई है और हम ही चले जाएंगे। स्याणी, ल्या चा तो मैं दूं संजय ने, पी ले रिश्तेदार। और तू बिस्तर पैक कर ले अपने। चाय ना पिए संजय। हाँ, चाय ना पिए बेटा। क्यां तै ना पिए, के बात है बुआ? हमारा बाहण भाइयां का प्रेम बनन देगी कि नहीं? बुआ जी, होगी थी, जा ली थी बात, पी ले संजय, पी ले रिश्तेदार। संजय, या तेरी मौत है बेटा, चाय नहीं। अरे किसी बात करने लग रही है, मौत सै? के मौत होती चा में? बुआ नू मतलब तू मेरी छोरी पे इल्जाम लगा है के? हैं? बुआ ने अपने कानां तै सुनी है कि इसने जहर मिलाया है। जहर? हाँ, जहर। देखा ना दे, बस यही कसर रह रही थी तेरे तै। या बाहण है मेरी। हाँ, संजय। उम्मीद भी नहीं थी। अब तू म्हारे घर में रह के म्हारी ए रोटी खाकर म्हारे बड़का पे ये तमस तोड़ेगी। भाभी। मैं हाथ जोड़ू तेरे आगे। यकीन कर। माँ, बुआ अगर किमें बात कहन लाग रही है तो झूठ क्यों कहेगी? किमें तो सच होएगा ना उसमें। तू तो बोलै ए मन्ना। थारी औकात का तो हमने बेरा है। म्हारे टुकड़े पे पलो और म्हारी ए छोरी ते तम इसी इसी बात करण लाग रही। अरे या, तू तो डूब के मरण का हक सै तेरा, समझ गई? अरे तू तो बुआ खामखा ही फालतू बात करण लाग रही है। बता, चा में के, जाड्डे में अच्छी हो ना। ना बेटा, थम ना के नहीं होंदा ना, या चा मैं पी लूंगी। मेरे भाई भतीजा का कांटा भी लाग जा ना, तो हमने सांस नहीं आन दे। बुआ, मैं तेरे खातर और बना ल्या दूंगी। पीण दे मेरे भाई ने। और ल्या दे बुआ खातर। तू भी ना पीवा। बुआ, ना पीवा बुआ, मैं फेंक आऊं। अरे बुआ। क्या होगा जब की मैं ले पीण लाग रही, बता। बुआ, छोड़ दे। मन्ने अपने भाई भतीजे प्यारे हैं, मैं तो मर जाऊंगी, मेरा के अटक रहा है? बुआ। चलत्तर मचा रही है, देख। बुआ। के चलत्तर मचा रही है, देख। ले भी नहीं हुआ। भाभी। होया क्या? मैं कुछ भी ना होया। यकीन कर। बुआ, बुआ, बुआ। हाँ बेबे। बुआ। बेबे। मत। बेबे, बेबे। तू क्या कर रहा, सो रही है? ए बेबे। अरे डॉक्टर ने बुला दो रे, नहीं चल मेरी बेबे ना। भाई, मेरा भतीजा बच जा, मन्ने कुछ नहीं चाहिए और। अरे वो ए, तू क्या चाहवै थी तू लंका? क्या है यो? हाँ? ठीक है, मारी, मार इसका। आए। बेबे, बेबे, उठ बेबे। अरे बुआ। खाट पर ही चल लो। गाड़ी में चल। ले, ले चल भाई। आए। के करे रेखा? के करया? जहर दे दिया अपने भाई ताई। तो फिर के करती माँ मैं? उसने पैसे ना दिए तो तन्ने जहर दे दिया। और जै इस जहर ने तेरा भाई पी ले है तो और, अरे एक भाई था तेरा, घणे कोने थे कि एक मर जाएगा तो दूसरा बच जाएगा। बहुत सिर पर चढ़ाई ना, घणा लाड प्यार दे दिया, उसका फायदा ठागी, है ना? और तू अपने घर का नाश करे बैठे हो, आड़े भी नाश करण आए थे के? ठीक कहते मेरे छोरा और मेरा लोग, मन्ने कदे ना सुनी। अरे वाह बुआ, जिसकी मन्ने कदे कदर नहीं करी, हमेशा दुत्कारी, एक एक चीज खातर, और तू हमेशा सर पर बिठा के रखी, और तेरा आज मेरा ही बेटा पाया मार दे। या तेरी कमी सै, तेरी आज रोवै है। हाँ? अरे मन्ने कही थी मेरी भाण कानी देख ले ना, बेटी चाहिए, बेटी चाहिए। रेखा, जै ये हालत रहे ना, तो माँयां का विश्वास उठ जाएगा अपनी बेटियां तै, समझ गई? और आज पाछे तेरी माँ मर गई तेरे खातर। अरे भाई भी मर गया। जिंदगी और में कागज के टुकड़े चाहिए थे। मेरे घरां पां मत टेक दिए, बस आखिरी माँ थी तेरी। मैं तेरे आगे हाथ जोड़ू, मेरे घरां ना बड़ जाइए बस। छोरी लिकड़ जा तो बस घणी हो रही सै। मन्ने नहीं बेरा। लिकड़ जा। न्यू करेगी संजय, इसने कह दे आड़े से चली जाएगी। मेरी कित नहीं। तन्ने भी कहा सकूंगा, चले आ जा तो बढ़िया रहेगा। कागज के टुकड़े चाहिए, नू बता दे, पैसे चाहिए सै। मैं कहा करता ना तेरे ते, या वा रेखा कोन्या, या बदल गई। या उसे दिन बदल गई थी भाई, जिस दिन इसने म्हारी इज्जत खिंडा के ने ब्याह करया था, फिर भी मन्ने छाती कै लाई थारे तै ऊपर को होके, पर न्यू नहीं बेरा था अक मेरी ननद मेरे बेटे ने बचाण की मारी अपना आप जहर पी लेगी। अरे तू आड़ै पाछा रो ली, चल अस्पताल में चल लांगे, चल। भाग, आजा। पैसा दे, ले चल लांगे।